हमने गलत से क्या छोड़े, लोग हमें कमजोर समझने लगे। लगता है कि फिर से मैदान में उतरना पड़ेगा और अब मार ऐसा मारना पड़ेगा कि डॉक्टर भी इलाज करने से मना करेगा। हाँ। कैसे कैसे गुंडी आ जाथे रे हमरो छत्तीसगढ़ में, जेला देख के लगत भी कि नहीं गुंडी करके। डायलॉग बाजी में थोड़ा ना कुछ रखे, डायलॉग बाजी तो महूं कर सकत। देख के लगना भी चाहिए ना भाई गुंडी करके, थोड़ा कुछ खाए पिए कर। देख तोर हाथ के साइज में, साले क्या गुंडी बनेगी रे तू, जेला मारे जा रहा बे ना, वही ऐसे मारबे तो तोरे दू टुकड़ा होके हाथ फेंका दे। साले वो ऐसा रोस्ट मारेंगे ना कि वीडियो बनाना भूलना पड़ेगा। हैं। और तो बदमाशी कौन सी उम्र में चालू करे रहे नोनी, जो छोड़ भी डारे हस अभी? काची को चलिए मन के साथ बदमाशी करत रहे का? साले दू डंडा पुलिस वाला के पड़ी ना लाठी। ऐ करत। Hello, welcome back to my YouTube channel Rajesh Chandra. सब भाई बहन मन ला मोर नमस्कार, बाकी सब ला बुआ पैर छुई, फूफा छुई मुई। बहुत दिन हो गया मैंने स्कूल के छात्र छात्राओं पर ध्यान नहीं दिया है। वो क्या है, अब स्कूल के गुरुजी ध्यान नहीं दे पा रहे हैं तो हम ही ध्यान दे लेते हैं। हमारे सगा भी है ना, जिया चंद्रा, स्कूली छात्र, उसमें भी ध्यान दे लेते हैं और आगे देखते हैं बहुत खतरनाक खतरनाक रील्स। तो चलिए अपने मोबाइल के पिक्चर क्वालिटी को तो बढ़ा लीजिए और करते हैं ये बकवास। आइए देखते हैं, मजा आएगा। ये होथे पढ़ाई। फालतू में हमन सरकार ल कोसत रथन कि सरकारी स्कूल मन में पढ़ाई लिखे में ध्यान नहीं दे करके, बेचारा सरकार ल गाली देत रथन। भाई, ये मतलब घर की जिम्मेदारी भी तो पूरा करना है ना। रील बना बना के फॉलोअर गेन करही, फॉलोअर बढ़ाही, तब पैसा कमाही, तब तो घर की जिम्मेदारी पूरा होही। सीजी स्टार बनही मन, सीजी स्टार। मैं सरकार से एक निवेदन करना चाहत हूँ, सुन ले मोर गुहार ला, साथ साथ सुन ले, प्लीज सुन ले भाई। ये जो युक्तियुक्तकरण तुमन प्रक्रिया निकाले रहे ना, जिहाँ कम कम लइका हवा, स्टूडेंट हवा, उहाँ ला ट्रांसफर अंते कर, मतलब आने स्कूल में करे की एक नियम अउ निकाल देवा। ये जो जत्ता रील बने टूरी टूरा है ना आजकल के स्कूल मन में, ओमन के लिए एक अलग स्कूल खोला, प्राथमिक शाला रील केंद्र। कहाँ पाबे मया तैं राजा रे, जा खोज ले जमाना रे। अगर मैं पढ़त रहते समय असने गाना में रील बना के डाल दे रहते ना, अगर गुरुजी गलती से कुछ सवाल कर दे, सवाल नहीं जानते ना, तब एती बुलातिस, एती आ बेटा, का गाना में रील बना रहे, बता तो। चट ले मारथिस अउ घुटना टेकवाथिस ते हालत। मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई यार। मया के बारे में बड़ा पता है ना कि मोर सही मया पूरा जमाना में नहीं मिले करके। सब हार्मोन के खेल पगली, तोर हार्मोन जे उम्र में हवस ना, तोर हार्मोन अभी एती तेती होथे। एबीसीडी जानथस कि नहीं? A for apple, B for ball, कि बी फॉर बड़का एप्पल थोड़ा ना कहते थे। खोजत खोजत गुजर जाही तोर जवानी, मोर मया ल कर ले कबूल, मैं तोर मोंगरा रानी। जो परफेक्ट तरीका से लिपसिंग करत हे गाना म ना, अगर मैं बतात हँव, अगर मैं अगर गुरुजी रथे ना, और अगर कुछ अध्याय ले लग याद करके आब कह रथे, और बतात हे अगर जुबान एती तेती लड़खड़ातिस ना, तो मोर जो हाथ एकर ऊपर लड़खड़ातिस ना, दूसरा दिन अपन इंस्टा आईडी ल ही डिलीट कर देतिस। हमन जब स्कूल जावन ना, त कंपास बॉक्स लेके जावन। ओ समय टीना के कंपास बॉक्स रहे, ऐसे खोलन ओमा जो स्केल, प्रकार, पेंसिल, पेन वगैरह सब रखे रहन, ओमा रख के जावन के दो। लेकिन अभी वो सब चीज नंदा के खत्म भाई। अभी के लइका मन लेके जात हे, उमन मॉडर्न जमाना का कंपास बॉक्स लेके जात हे। नहीं तो तुमन 90% ऐसे पा जहा कंपास बॉक्स के जगह मोबाइल ल ही धर के जात हे मन। अब करहूँ मैं फिर से देख, आजकल के टूरा मन दिल ल संभाल लेथे, संभाल लेथे भाई, दिल ल संभाल जाथे, दिल ल संभाल जाथे नहीं टूरा, संभाल लेथे ना दिल ल, संभाल लेथे, मोला पता है। जहाँ कोई लड़की धोखा दिस प्यार मोहब्बत में टूरा मन ल पैक लगिस, तहाँ दिल संभल जाथे। लेकिन आजकल जो चीज हमन से नहीं संभलत हे, अबे साले। खैर छोड़ा, अउ बतावा, सब बढ़िया? तड़प ही ऐसी है ना। देख, कतना कस बवाल करबे तेला तो मैं जानत हँव। देख, जो ओते के टूरा ला दिल संभाले बर कहत हस, लेकिन भूल से भी एग्जाम हॉल में, 10th 12th के भी एग्जाम हॉल में ते असने बवाल मत कर देबे, नहीं तो जोकर जेकर भी गुरुजी के ड्यूटी लगे रही ना, जो तोर कान के नीचे बवाल करही ना, फिर बवाल ही बवाल हो जाही। इंस्टा आईडी हे एकर सीजी टूरी 00 उर्फ स्वीटी। बापा रे सीजी टूरी, ये जो टारगेट रखे हे 50 के फॉलोअर्स, बाप रे, हमन टारगेट रखन भाई के दारी के एग्जाम में 60% लाना है, 70% लाना है, तब जाके भाई पढ़ाई लिखाई में ध्यान जावय। अउ एमन टारगेट रखत हे 50 के फॉलोअर, 60 के फॉलोअर, काही पढ़ाई लिखाई में उनके ध्यान जात होही कि काही तरक्की होही। हमर देश के सरकार निर्देश देथे गुरुजी मन ला कि कुकुर के निगरानी करत हे, एमन के कोन निगरानी करही? अब पहली सवाल ये करही कि तैं पढ़ लिख के काही उखाड़ डारे, तहूँ तो वीडियो ही बनात हस, रील ही बनात हस, तो मैं बता देना चाहत हूँ, एमन के पढ़ाई लिखाई अउ मोर पढ़ाई लिखाई में जमीन अउ आसमान के फर्क है। मैं पढ़ाई लिखाई के उम्र में सिर्फ पढ़ाई लिखाई ही करे अउ फैशन ला चूज करे के उम्र में फैशन ला देखत हूँ। अउ फिर यकीन नहीं होथे त खड़ा कर दो फिर कोई भी एमएससी बीएससी वाला मन ला, हो जाए वन बाय वन। तोर गोरा बदन हो जाए। अरे जिया चंद्रा जी, मोरे सगा है ना कतेक चंदा हूँ। अरे चंद्रा जी, देखो, सॉरी, सॉरी, माफी चाहत हूँ, मैं ना ये सगा वगा में भेदभाव नहीं करों, सब ला बराबर से रोस्ट करत हूँ। देख चंद्रा जी, गोरा बदन यहू कति हरे, हाथ पैर सब कति हे, गोरा बदन हे, सब कति हर आथे कदे, लेकिन इच कति ला काबर जांच के देखो आत हंसता है। मैं पहली सोचत रहे, जब ये स्कूल ड्रेस में रील बना बना के डालत, अभी भी बना बना के डालत हे, स्कूल जाथे, तब पहली सोचत रहे, उस समय मैं कॉलेज करत रहे, तब थोड़ा लाइन वाइन देथो, का पता जम जाए बात ह, यहू सगा महू सगा, थोड़ा सगा समाज ला भी देखना पड़थे ना भाई। अउ वैसे भी हमर सगा मन साले मन पूछबे भी नहीं करे हमन ला, सरकारी नौकरी देखथे। अरे मेरा तो इतना लाइफ खराब हो गया है, इतना लाइफ खराब हो गया है मेरा। अब देखना अगर आईडी वगैरह में जाके एक झन अमन नाम के लड़का के साथ कोलैबोरेशन में फोटो वगैरह, दोनों के एक साथ चिपक के फोटो वगैरह डाले है माई वाइफ करके, तब ऐसे करके थोड़ा मिनी हार्ट अटैक आ गे कदे। तेकर बाद थोड़ा अउ डिटेल, का पता ये मोर आंखों के भोरहा होही, तब फिर जाके वो देखता हूँ तो भाई थोड़ा डिटेल वगैरह पता करता हूँ तो सही में भाई मन तो स्कूल लाइफ में ही हस्बैंड वाइफ चलत हे। अउ थोड़ा अउ डिटेल में जाके घुसता हूँ तो देखता हूँ का है, कैसे है लड़का है करके। कहो भाग्य हमारे। मैं स्कूल लाइफ में कई झन ला पसंद करत रहे भाई, कई झन ला प्रपोज भी करत रहे, लेकिन का कहे बतावा, साले भाई मानथो तोला, दोस्त मानथो, बताओ गुरुजी ला मोला का बोले तेला, मुर्गा बनवाही ता जानबे, घुटना टेकवाही ता जानबे। लेकिन ये मोला देख लो भाई, स्कूल लाइफ में हस्बैंड वाइफ इतना ओपन माइंडेड, मेरा देश बदल रहा है। पड़ोसी पड़ोसी में झगड़ा है अउ हमर छत्तीसगढ़ के टूरी मन तगड़ा है। मैं हमर छत्तीसगढ़ के टूरी मन ला तो नहीं कहा, लेकिन तैं फुल तगड़ा दिखत हस नोनी। प्राइमरी स्कूल में पढ़थस का तैं? अतने तगड़ा। आजकल अब बड़ा हाइब्रिड मॉडल के हो गया आजकल के टूरी मन भाई। 10 झन टूरा मन ला अकेला है मार के गिरा सकत हे, कहत हूँ भाई, अति तगड़ा है ना। एमन प्राइवेट स्कूल के ड्रेस ला भी पहन के रील बना सकत हे, लेकिन थोड़ा का बजट के भी मामला रहथे ना, बजट गड़बड़ा जाथे अगर प्राइवेट स्कूल के ड्रेस ला पहनही त। बदनाम एमन ला सरकारी स्कूल ला ही करना है। अउ आजकल के टूरी मन के डायलॉग भाई, मैं बतात हँव, हमर मोहल्ला के ना लो कैटेगरी के छपरी टूरा मन भी ना असना डायलॉग नहीं मारा। अड़ोसी पड़ोसी में झगड़ा है, हमर छत्तीसगढ़ के टूरी मन तगड़ा है, दिया न माटी, चिखला न माटी, घिस पटक के मारो बेटा, साहू जाति। भाई, मैं बतात हँव, थोड़ा स्क्रिप्ट लिख ले करा, वो नोनी हो, थोड़ा अपन से तो डायलॉग बोल ले करा। मैं बतात हँव ना, अगर आने वाला टाइम में जेकर से भी मैं शादी करिहाँ, अगर भूल से भी वो असने डायलॉग मार के रील बना दिस ना, तो दू ठे लइका ही क्यों ना हो जा रही, छोड़ दहा भाई। लइका ऊपर में छपरीपंती के सानी जान दो भाई, ना, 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 लइका भी वीडियो ला देख के समझ जाही, मोर मम्मी बड़ा छपरी यार कही। तैं मोला एती ओती खर्चा कराबे वो, मोला एती ओती खर्चा कराबे वो, होवन दे बिहाव तोर मोर के। क ख ग घ अंगा च छ च ज्ञ, ए सही ढंग से मन के मुंह से नहीं निकली, लेकिन गाना के लिपसिंग थोड़ा थाड़ा भी एती तेती नहीं होय भाई, एकदम परफेक्ट तरीका से जमही। स्कूल जाके पहली एक रील, स्कूल में एक आध दू रील, अउ स्कूल के आत आत एक आध दू रील, दिन में चार पांच रील मन के बन जाथे भाई। अउ मैं साला यहाँ कंटेंट ऊपर कंटेंट ढूंढत रहूं कि कामा कैसे वीडियो बनाओ, का बोल के वीडियो बनाओ करके भाई, बड़ा दुख तकलीफ। अगर कोई भी हमन ला पूछ देथे ना कि दे त्रैमासिक पेपर में कतना नंबर ऐसे करके, अरे तैं ओला छोड़, एती देख मोर रील में कतना व्यूज चल रहे, कतना लाइक चल रहे, देख कतना फॉलोअर हो गए करके। ये है हमारे देश का भविष्य, ये करेंगे हमारे देश का नाम उजागर, ये करेंगे हमारे छत्तीसगढ़ को रोशन। एक ऐसी फीड में, मोर इंस्टाग्राम फीड में एक ठो रील आइस, कहाथे कि कोई अगर पूछ दिया आपको कि हमारे छत्तीसगढ़ में क्या है, तो उसे ये दिखाना। कोई अगर पूछे क्या है छत्तीसगढ़ में, तो उसको ये वीडियो दिखाना। कोई पूछी तो ई मन ला बताबो हमन, ई मारे हमर छत्तीसगढ़ में करके। नहीं, कोन ए मन, कोन ए मन? भारत रत्न ले आए का हमर छत्तीसगढ़ के लिए या फिर हमर देश के लिए? नहीं, बता दे भाई, बता, अगर भारत रत्न ले आए होही त, या फिर एक आध गोल्ड मेडल ही बता दे, या फिर सिल्वर मेडल ही बता दे। संजू देवी, हमर छत्तीसगढ़ के कोरबा जिला से, मैं लिख के दे सकत हूँ, ओकर बारे में तनी जानत होबे, ओला त बिल्कुल ओकर नाम ही नहीं सुने होबे। वर्ल्ड कबड्डी चैंपियनशिप में हमर भारत के नाम रोशन करिस, हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन करिस, हमर कोरबा जिला के नाम रोशन करिस। खुशबू नाग, हमर छत्तीसगढ़ के बस्तर जिला के 22 साल के लड़की, जे हा इंटरनेशनल बॉडी बिल्डिंग में ब्रॉन्ज मेडल लाइस हे, हमर छत्तीसगढ़ के अउ बस्तर जिला के नाम रोशन करिस हे। ओला तैं नहीं जानत होबे, मैं बिल्कुल लिख के दे सकत हूँ, ओकर बारे में नहीं जानत होबे। बाकी यार, एमन के चोचलाबाजी तो चलतेच रही का देवा, एमन ला सुधारे बर हमन खड़े हन इहाँ, अउ काबर के ठेका लेके रखे हन ना एमन के। तो यार बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद आइस तो लाइक करो, नहीं पसंद आइस तब लाइक करो, काबर के डिसलाइक के बटन इस काल तक छुट्टी में चल देवा। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन के फॉलो वाला। मिलथन अगले वीडियो में।